भिक्षा पुलिस जो वसी मुराद शाह चौदगी रोड ते ॾोहारनि सां मुक़ाबलो। पुलिस पारां हिकु जवाबदार दौलतपुर वासी मोहम्मद असलम भुट्टो ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾियण लाइ असां सां लाइन ते मौजूद आहे मटियारी मां CN न्यूज़ जो रिपोर्टर फिदा हुसैन सोलंकी। जी फिदा हुसैन, छा तफ़सील आहिनि? जीअं त तव्हांखे आगाही ॾींदा हलूं त राति देर सां भिक्षा पुलिस जो वसी मुराद शाह चौदगी रोड ते ॾोहारनि सां मुक़ाबलो। पुलिस पारां हिकु जवाबदार दौलतपुर वासी मोहम्मद असलम भुट्टो खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार करण जी दावा। पुलिस पारां हथियार ऐं फुरथियल मोटरसाइकिल खणण जी दावा कई वई आहे। भिक्षा पुलिस जो चवणु आहे त भिक्षा थाणे ते मुक़ररु थियल SHO शाहिद उस्मान मलिक पंहिंजी पुलिस पार्टीअ सां गॾु गश्त करे रहियो त खेसि खुफ़िया इतला मिलियो त ॻोठ वसी मुराद शाह चौदगी वारे रस्ते ते टेवा वेझो कुझु ॾोहारी क़िस्म जा हथियारबंद माण्हू ॾोह जे इरादे सां बीठल आहिनि। जॾहिं पुलिस ॼाण हंध ते पहुती त फौरन पुलिस खे ॾिसी फायरिंग करे ॾिनी। पुलिस जी जवाबी फायरिंग में हिकु फोरू ज़ख़्मी थी पियो। ज़ख़्मी थियल फोरूअ खे पुलिस गिरफ़्तार करे खेसि इस्पताल पहुचायो। गिरफ़्तार थियल सुञाणप मोहम्मद सलीम भुट्टो वलद इसाक भुट्टो तौर थी आहे। महिरबानी फिदा हुसैन तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ। हिन वीडियो खे लाइक करे असांजे चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं हा, उन सां गॾु बेल आइकन खे प्रेस करण न विसारिजो।